Recording by Tia Hills. अरे बंद भइल कारखाना बा निको नहीं लागत खाना बा अरे कैसे बोलाई काम करावाई लागल पूरा जाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा मार्केट हमारे बढ़ल तोहरे चलते राजा आके घरे पढ़े मारा तल माजा मारा तल राजा मार्केट हमारे बढ़ल तोहरे चलते राजा आके घरे पढ़े मारा तल माजा बहरी न जाई बड़ी ला जाई मार्केट में बड़ी काम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा दाम बा ऊपर आंबा नीचे गोदाम बा नीचे गोदाम बा दाम बा शर्मा पंकज सुन आइला रले उत्तम उमर जाला लगे हम नाही सुतम हम नाही सुतम शर्मा पंकज सुन आइला रले उत्तम उमर जाला लगे हम नाही सुतम विजय भी अइले रूप रंजन के लिए अइले सगरो हमारे खाली नाम बा।